अब एक भाई रे कोई हाथी लेन आया, हाथी। अच्छा। ठीक है ना? तो पहला ऊंट घोड़ा राखता बूढ़िया, हमें तो कम वेगे, मोटरसाइकिल वेगी, गाड़ियां वेगी सा। हाँ। ऊंट घोड़ा वेता जणा हमें लिलाड़ में बूढ़िया लोग इतना, अपने मारवाड़ी आदमी इतना जानकार होता। लिलाड़ रे माई देखता भंवरी या भंवरो। अच्छा। जो खोड़ीली भंवरी रो होतो घोड़ो चाहे ऊंट, वो बिकतो नी पाछो। अच्छा। एक भाई हाथी लेन आयो, हाथी रे हमें लिलाड़ में खोड़ीली भंवरी। हाँ। तो वो धणी ने जोखो विया करे, राखण वाले ने। अच्छा। भाई विचार करो, हाथी मैं बेचूं कठे? तो भाई गयो, एक बड़ो मेळो होतो। अच्छा। उण मेळे में बेचवा ने गयो हाथी। हाथी बेचवा ने गयो तो ऊंट घोड़े रो तो मोल छोटो ही हुवे। हाथी रो मोल तो 1.25 लाख रो मोल है। 1.25 लाख रो मोल हाथी रो। चढ़ते चढ़ते 1.25 लाख रो हाथी रो मोल वियो। जेड़े कोई एवड़ रो गाळो होतो, बाई घालोड़ी खावे, अन उण मेळे रे मोय आयो। उण लाई रे वो भाई साहब देखोड़ो नी हाथी। देखोड़ो नी, पहली वेळा आयो। जिनावर केड़ो है। हाँ, काई जिनावर। हाँ। हाँ। वो भाई यहाँ हिंगा रोपिया धूड़ रे में, हाँ। पणोड रे हिसकी भिड़ान मीट मीट खारी मीट वो हाथी ने जोयो। जोवे। हाँ। हाथी वाले व्यापारी बेचण वालो होतो न, उणने वहम पैदा हो गयो। उण कह्यो रे, वोन मती वो हाथी तो 1.25 लाख में बिक जावतो, हाँ। लेकिन ओ कोई हमजू आदमी आयो रो जानकार, इण कनी आगी पाछी करी तो हाथी रो रिपियो बिके नी ला। रिपियो ही बटे नी। हाँ। जहाँ वो बोलो बोलो विचार कियो, इणने जान कमीशन हुणा दूं, कौन निस्बत हुणा दूं। हाँ। वो बोलो बोलो जान के भाई साहब, हाँ। थे कणा पछी खारी मीट जो मने ठा है, थोने बात तो लाग गई। पण थे हो मोटा, मैं हूँ थारो छोटो। हाँ। भाई जी, मारी बात आ है कि मारो हाथी बिकी 1.25 लाख में, हाँ। 5000 थारी निस्बत रा थाने इनाम रा परा देऊं। हाँ। पण थे कनी आगी पाछी मत कहजो भाई, भंवरी रो आगी पाछी मत कहजो। हाँ। वो के हो, हो, भले 2000 दीजो, हाँ। पण मने इयो कहतो जाओ, इनो मुंडो कर दे, ढके हूंड लारे पूंछ लटके। अच्छा। तो पूंछ रो हूंड रो ही ठा नी हो, तो भंवरिया रो केड़ो ठा पड़े। भंवरिया रो केड़ो ठा। हाँ। बहुत बहुत धन्यवाद।